वो जितेरी बाई, काई करनो वा, काई करनो से? मारे ते दिमाग कोनी लागे, दिमाग कोनी लागे वा। पुर्या कोईती पुर्या नी समवे, डाहलो कोईती डाहलो नी समवे। उठी पड़ी निकी वे जाय, काई काम रतलो जाणे हेरो। हेने पुर्या कोईती पुर्या भी नी समवे। छे भी काम खुर जात रही जाणे। एकली जीव पराई रही, मारी ते काम करी करीन थाक गई मे। निकवीस नी वा, पोत्तो भी नी लागे असी जास्ते। डुकरी कां गई, डुकरी कां गई करसे डुकरू भी। कोईती समवेन नी हिमी। वो धोबड़ी बाई, काई करने तरी चिंता करतली? डहावारे काई करने तरी चिंता करतली वा? वार खाणो पीणो ने रहणो ते, कहा तरी टेंशन ली रही ते? पुर्या माने डाहला मा जीव घाल रे डहावारे लोगुन। हया ते नी जीव घालता तारे मा, तो तरी जीव घाल रे। काई करने तरी टेंशन लेतली? घर बार भी रेट कर ले दी वा, रेट कर ले दी। काई गम बनाई रही काई तू? ओतरी विचार करतली, मरने दे दो हिन पूरा। वो जितेरी बाई, कां गदो मे ते कामन बायर, मेसका जे ते नाव नी गोवे, या आशा करे ती। इतरक भी नी पोटे। काई कोई दम वा, काई कोई दम। पेल ते वार माती माती हती मे। हेंद्री टेंशन करी करीन हार गई इतरिक ते रुटुट कम खावाये मेसका जे हिमी। रुटुट कम खावाये से, मे छे तालेक ने एक दो दाहडू काई करसे वा, काई करसे, करीन ते घणी चिंता आवे, मेसका जे, घणी चिंता आवे वा। वा धुबड़ी बाई, तू भी काई करने तरी चिंता कर रही? मे ते काई करने चिंता कर रही कोई रे, तुसका जे, वारुत मेथी मेथी करीन खा खरी। वार मेथी कर ले ने गुंडा बनाई ले, ना हाडिन खाया करजे। डुकराक ने पिरियाक मरने दे परा। काई करी छिमी तू? कतरीक चिंता करी छिंदरी? मेथी मेथी बनाई ले, खाया कर। वो जितेरी बाई, काई मेथी कर ले वा, काई मेथी कर ले? चुट्टो ते आखा पोशा घालीन जाई री। आखा पोशा घाल ले दोने, जाई री डुकरू, का मुर्री जाने। पोत्ता वालांचा बसरी असे वा, पोत्ता वालांचा बसरी असे। आखू दाहडो ते हयात भराय रहे, आखू दाहडो पोत्ता खेली खेली नावे, मारा दाड़किन पोशा बेली जात रहे। घंजू दोहिलू टोयडू, काई मेथी कर ले वा, काई मेथी कर ले? हाँ? वा धुबड़ी बाई, दादाक भी काई कोई दे तो वा, काई कोई दे। बायर भुनी भी ते देखणो हनो वा। हेरे हेरे देखरीन ते हियो भी। बापड़ी बायरन कोतरी चिंता रे जो ते देखे नी। दादू भी घणो दूध थे वा धुबड़ी बाई। घंजू दोहिलू दादू भी। बापड़ी बायर हारी हारी गई चिंता करी करी। कोतरक चिंता करसे? दादान भी के दाहड़े अक्कल आवे जाने डाहलो गीताले। पोतात खेने मर रसे। काई कोई दम में से ते नाव नी गोवे दादू भी। वा जितेरी बाई, हेमे ते पुरांचा जातरस नी वा आवोन नी मे ते। थोड़ाक दाहड़ा चार रोई रोस। डुकरो हाते रांदीन खासे ते अक्कल आवसे, टोयड़ा काजे। कोईती माने नी। पुरांचा जातरस वा, पुरांचा जातरस। आवोन नी 10-15 दाहड़ा। डुकरो हाते रांदीन खासे ती इतरीक अक्कल आवसे, टोयड़ान। कोईती ते संभवे नी ने। मे भी काई विचार करो डुकरान। वो धुबड़ी बाई, तारी पुराई भी ते घणी कुमारी छे वा, घणी कुमारी छे से। पण पाहणो भी ते सुते नी हात लागे वा, काई कोई दे। आखू दाहडो पीने रतलो बाई मारी, काम करतलो नी, मंदम वालांच जाय रहे। मंदम मा पोशा जावाड़े चुबी। पुराई काई बापड़ी वेला करी करीन हैराणो। पोलो भी मंद वाला जुंडो बड़ा भरनो। तारी पुराई भी घणी वारू छे, पण पाहणो तू देलो छे, धुबड़ी बाई। वो जितेरी बाई, हमरा टोयड़ा काजे भी घणी शिकाली वा, घणी शिकाली, मे ते कही कही थाक गईली बाई मारी। हई पुर्यो घणो मन पितलो को हई, करीन समेवली मे, ती डुकरा काजे समजाली वा, समजाली। एक दो दाहड़ो पुराई वेला रसे, हया नी आपता। मन पितलो कही ती काई करसे करीन, पण का संभवे वा, का संभवे, मारी ते संभवे नी टोयड़ू। एना काजे वार लागी रेती हिमी।